हे मगहिया भाई बहिन के भूलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार में जाति गणना के तैयारी पूरा कर लेवल गेल। एक महीना के बाद करावल जायत जाति आधारित गणना। बिहार से बाहरे रहे वाला के भी होयत गणना। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जन समर्थ पोर्टल के कैलन लॉन्च। अब ऋण लेवे में होयत आदमी के आसानी। भारतीय रिजर्व बैंक कहलक हे कि नोट पर से गांधी जी के चित्र हटावे के कोई प्रस्ताव न हे। ऐसन खबर उड़ रहल हल कि अब नोट पर गांधी जी के जगह रविन्द्रनाथ टैगोर आउ एपीजे अब्दुल कलाम के फोटू रहत। राजद के मुन्नी, अशोक आउ सोहैब विधान परिषद लेल भरलन अपन पर्चा। ऑपरेशन ब्लू स्टार के बरसी पर स्वर्ण मंदिर में लगल खालिस्तान के नारा। भारत मुस्लिम मुल्क समूह के देलक कड़ा सनेस, कहलक आंतरिक मामला में हस्तक्षेप मंजूर न हे। मनरेगा में बाढ़ आउ सिंचाई के छोटहन परियोजना भी शामिल कैल जाय। आरा के चेला गांव में एगो युवक धारदार हथियार से अपन माय आउ बहिन के काट के जान मार देलक। कानपुर हिंसा मामला में सीसीटीवी फुटेज के आधार पर 40 संदिग्ध के पोस्टर जारी कयल गेल। वाराणसी सीरियल ब्लास्ट मामला में आतंकी बली उल्लाह के सुनावल गेल फांसी के सजाय। रूस यूक्रेन के बीच लड़ाई अभियो जारी है। रूस पश्चिमी देश सभे के चेतौलक है कि जौन उ सब यूक्रेन के हथियार देतन त उ यूक्रेन के दोसर शहर पर हमला जारी रखत। ब्रिटिश प्रधानमंत्री जॉन जॉनसन के कुर्सी आखिरकार बच गेल। उनका समर्थन में 211 वोट पड़ल तब विरोध में 148 वोट पड़ल। ऐसे उनकर कार्यकाल अब 6 महीना बच रहा है। नाइजीरिया के एगो गिरजा घर में हमला कैल गेल, जेकरा में 50 आदमी के मौत के है खबर। मंकी पॉक्स दुनिया के 27 देश में अपन पहुंच बना लेलक है। अब ले मंकी पॉक्स से 780 आदमी के मौत के भी है खबर। विश्व बैंक कहलका है कि रोज 167 रुपया से कम कमाए वाला आदमी अत्यंत गरीब के श्रेणी में आयतन। गया टाउन ब्लॉक के कोसडेहरा गांव में महाराणा प्रताप के प्रतिमा स्थापित कैल गेल। मगध कॉलोनी रोड नंबर 12 में रहे वाला एगो युवक गोली मार के तब हत्या कर ले जब ओकर बाबूजी कोई बात ला ओकरा डांटलन हल। डेल्हा के दवा व्यवसायी आकाश कुमार के घर पर होल ताबड़तोड़ फायरिंग। गया पटना मार्ग स्थित नवादा भीर नगर निगम चिल्ड्रेन पार्क में फिर से असामाजिक तत्व के आदमी कैलन तोड़फोड़। और अब कुछ खेल के समाचार। बेल्स यूक्रेन के हरा के 64 बच्छर बाद विश्व कप में जगह बनौलक। विश्व चैंपियन कार्लसन के हरा के आनंद शतरंज के शीर्ष पर। खेलो इंडिया में अब महाराष्ट्र के पाछे छोड़ के हरियाणा 16 स्वर्ण के साथे शीर्ष पर पहुंच गया। महाराष्ट्र 13 स्वर्ण लेके नंबर 2 पर है। अर्जेंटीना के मेसी एक मैच में दागलन 5 गोल। भारत के अविनाश 4 बच्छर में 8 बेर अपन रिकॉर्ड तोड़ा। जहां तक मौसम के सवाल है, अभी मानसून आवे के कोई आसार न है। गर्मी एकदम चरम पर है। गर्मी से बचते, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क जरूर लगाते। चली चली अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।